10-20 लाख जियानो को के बाहर आ जी कैसे कहत उतने बा ई राजा जी अब से रउआ सुधर जाए राउर वेट करत करत साल बीत जाता। हां जी लेकिन देखी ना अब तो लगता हमरा जवानी के कोनो काम नहीं के काहे रउआ कुछ रुपया पैसा खातिर परदेश में बसल बनी ऐसा रुपया पैसा के हम का करे कि जैसे हमर मने पूरा ना हो। ई राजा जी हमरा रुपया पैसा ना चाहे हमरा सोना चांदी भी ना चाहे रउआ हमरा आँखी के सोझा रहे हमर कुल सिंगर पुरवे राजा जी। अपना बोले कि जहिया शिवानी भी सीख जाई हम हां जी ओ दिन और ही अच्छा कलाकार हो जाई। सही बा। अच्छा तो रउआ शिवानी खातिर परदेश में रहत तनी हमरा बुझात रहे रउआ 4 साल से परदेश में बानी हमरा से कहत तनी कि हम चैत में आए हां होली में आए हां लेकिन ना आई काहे कहनी कि सावन में आए हां तारा के लिंग के दर्शन कराए अच्छा तबो ना आई हां अब देखी दीपावली बीत गई अच्छा छठ बीत गई हां हो सोचले रहनी कि हमरा ससुर के बेटा जी होइते हां त संगे अर्घा देती हां संगे पारण करती और संगही ऊख चबती लेकिन त मैं साल बीत गए अब तो बुझाता रउआ शिवानिया के चक्कर में परदेश में बानी। ए राजा जी हां हो रउआ बाहर में जाके बस गई अच्छा रउआ बाहर में जाके बस गई हां का जाने केकरा नजरिया में धस गई ओहे कवन मजा नहीं कि रोआ ऐसन खोआ